रमेश। काय दाई, काय हो? कहाँ गे रहे तें हा रे? मैं तोर आगूच में खड़े हंव दाई। मोर आगूच में खड़े हस रे? त ओ। सुनत हस रमेश? काय दाई? एक ठन मोरो मन म लालसा हे बेटा। का बात हे दाई? हमर बस्ती म मोर ले पाछू आय हे तेन दीदी बहिनी मन ला देखथों बेटा। हाँ। सुग्घर गली म गोड़ ला लमा के नाती नतरा ला खेलात बइठे रथे बेटा। सही बात हे दाई। मोरो मन ह ना देखथों त एकदम कलपथे। काश कहूँ मोरो घर म एक ठन नाती नतरा रतिस बेटा। हाँ दाई। त महूँ उही ल धर के हलात झुलात सही बात हे दाई, काबर आशा नइ लगही लगथे। सब अपन अपन नाती मन ला धर के बइठे हे, त तोरो आशा लगही दाई। हाँ बेटा। त तोर का विचार हे दाई? सुनत हस संतोष, ए, रमेश। हाँ दाई। ए बहू ल आय हमर घर म 15 साल होगे बेटा। होगे दाई। एला बाल बच्चा नइ दे रमेश। कइसे बतात हस दाई, काबर नइ दिही, दिही वो दिही। अई नइ दे रे, कब दिही रे? नइ दे ओला। दिही दाई, सियान आदमी वइसन नइ कहय दाई, दिही। सुनत हस रमेश? ओए। हमरे असन सियान मन का केहे बताओं बेटा? का केहे दाई? भागत भठलिया के टंगड़ी ल टोर। अई भागत भठलिया के टंगरी ल टोर, कानी खोरी ल बना ले बेटा, फेर अइसन बंदरी छोड़। एक नंबर हाना जाने दाई, पहिली के सियान मन हाना जाने। एला नइ दे बेटा। सही दाई। सुनत हस रमेश? हाँ दाई। तोर बड़े दाई रायपुर ले मोला फोन लगाय रिहिसे बेटा। काबर लगाय रिहिस दाई, काबर हो? तोर नाती नतरा नइ आय वो, तैं ह बेटा ला भेज, मैं ओखर बर बहू खोज के रखे हों कहिके। सही दाई। तैं तत्काल जा रायपुर बेटा। सुनत हस दाई? काय? तोर बात ला कोनो कोती नइ काटत, आज तोर बात ला कइसे काटहूं दाई? हाँ बेटा, तैं मोर बेटा हस रे, तैं कइसे मोर बात ला काटबे? सही बात हे दाई। ए रमेश। ओए। तैं तुरंत तत्काल जा बेटा। बिल्कुल जाहूं दाई। तैं ओ बहू ला एकदम छांटनी मार के लाबे बेटा। त अइसने थोड़े जाहूं दाई, बिल्कुल पइसा उसा लगही न वो। मैं तोला पइसा देहूं रे। हाँ। तैं ओ बहू के हाँ। अगल ला देखबे बेटा, बगल ला देखबे, आगू ल देखबे, पाछू ल देखबे, ऊपर ला देखबे अउ नीचे ल देखबे बेटा। हाँ दाई। छांटनी मार के बहू बिल्कुल लाबे। छांटनी मार के लाहूं वो। मैं तोला पइसा देथों रे। हाँ दाई। पइसा के कमी नइ हे डोकरी करा, पइसा के फैक्ट्री हे रे। हाँ दाई। तैं चिंता झन कर। लानत हों बेटा, तिजौरी ल हेरत हों रे। ला दाई, ला, ला। ए ले बेटा, जल्दी आबे बेटा। बिल्कुल, तैं हा दुआरी म लोटा म पानी धर के खड़े रहबे दाई। मैं बिल्कुल लोटा म पानी धर के खड़े हूँ तोर बेटा। बेटा हा जात हे तेन हा धर के लाही वो। तैं जेन गोड़ म जात हस, हाँ। उही गोड़ म आबे बेटा। बिल्कुल दाई। जल्दी आ बेटा। हाँ दाई। तभो ले 15 साल होगे मोर संतोषी ला, एक शब्द मोर पूछे के धर्म बनथे। काबर ओला बिना पूछे जाहूं त ये काम नइ बने। ए संतोषी। हाँ, काय स्वामी? अब देखत देखत, इंतजार करत करत मैं अतका दिन ल सामान ल निकाल देंव संतोषी। अब मोर मन में एक ठो विचार आवत हे कि तोर अउ बहिनी ला लेतेंव का? का होही स्वामी, ओखर बर ना मैं इनकार नइ करंव स्वामी। आज ओला ला लेबे ना, ओखर पीछू में भगवान हा महू ला दिही। हाँ, वही बात हे लेकिन संतोषी। जा स्वामी, लेकिन ना, ई संतोषी के याददाश्त ला मत भुलाबे नहीं स्वामी। भुलाओं संतोषी। अइसे? हाँ। इंदरी जुड़ावे नहीं, देखे बिना तू। इंदरी जुड़ावे नहीं, देखे बिना तोला गा। इंदरी जुड़ावे नहीं, देखे बिना तोला गा। परत हंव तोर पइया, परत हंव तोर पइया, ए मोर सइया गा। इंदरी जुड़ावे नहीं, देखे बिना तोला। इंदरी जुड़ावे नहीं, देखे बिना तोला वो, देखे बिना तोला वो, देखे बिना तोला वो, देखे बिना तोला वो। चल, पहुंच गेंव मैं रायपुर राजधानी स्टेशन में। कतका भीड़ हे, कतका भीड़ हे, काबर मैं तो कभू आए नइ हों, अउ बड़े दाई के घर ला देखे घलो नइ हों। कोन ला पता लगाओं, कोन ला पूछों? चल, ए दे किराना दुकान दिखत हे, ए दे मेर होटल के दुकान दिखत हे, उही डहर जाके पता लगाना चाहिए। आही मोर सुरता ये मोर जान, आही मोर सुरता ये मोर जान, त मार देबे मिस काल वो। कभू देखे मन परही, त आबे मोरे रानी दारा गाँव। कभू देखे मन परही, त आबे मोरे गाँव झाल वो। आही मोर सुरता ये मोर जान, आही मोर सुरता ये मोर जान, त मार देबे मोला मिस काल वो। कभू देखे मन परही, त आबे मोरे गाँव झाल वो। कभू देखे मन परही, त आबे रानी दारा गाँव। कभू देखे मन परही, त आबे रानी दारा गाँव। कभू देखे मन परही, त आबे रानी दारा गाँव। अरे। का पान खवा दे हे रे, का भांग खवा दे हे ना, का पान खवा दे हे रे, का भांग खवा दे हे ना, मोला अपन मया के रायपुर वाली मखाना खवा दे हे रे, मोला अपन मया के रायपुर वाली मखाना खवा दे हे रे, का पान खवा दे हे रे, का भांग खवा दे हे ना, का पान खवा दे हे रे, का भांग खवा दे हे ना, मोला अपन मया के रायपुर वाली मखाना खवा दे हे रे, मोला अपन मया के रायपुर वाली मखाना खवा दे हे रे, का पान खवा दे हे रे, मखाना खवा दे हे रे, का पान खवा दे हे रे, मखाना खवा दे हे रे, का पान खवा दे हे रे, मखाना खवा दे हे रे। ए पान नोहे ददा, ए जानलेवा पान ए। फेर कइसे मोर मन ह ए डहर जाए बर नी होवत हे, ठेला डहर जाए बर कइसे होवत हे? लगथे दार में काला, बरी मसाला, खा ले गपागप तोर खेल हे निराला कथे। हाँ, मोर दाई के बात सुरता आगे भांचा। अगल ला देख लेबे, बगल ला देख लेबे, ऊपर ला देख लेबे, नीचे ला देख लेबे बेटा, सांट नी मार के लाबे। त अइसने असरा नी लेगहूँ, अलवा जलवा ल काबर लेगहूँ जी? आयो। हाँ, क्या है? अउ तोर बिहाव हो गे वो? किसकी, मेरी? हाँ, हाँ। हाँ, मेरी तो शादी हो गई है। बई गे, त मोर बर्बादी हो गे। शादी हो गे, मतलब, ओहू ल पूछ लेथन, ओकर घर के गोसइया कहाँ हे जी? आई वो? हाँ। तोर वो कहाँ हे? कौन? तोर घर के गोसइया। कौन, मेरे पति? हाँ, हाँ, तोर पति। मेरी तो तलाकनामा हो गई है। का हो गे? तलाकनामा हो गई है। हाँ, त मोला तलाके वाले चाही। एक काम कर। हाँ। कहाँ ठेला म अकेला रबे, ओखर ले मोर घर मोर बाई बन के जाबे का। किसके साथ? आपके साथ? हाँ, हाँ। मैं आपके साथ जाने के लिए तैयार हूँ, लेकिन एक बात बताइए कि आपके घर में कौन कौन लोग रहते हैं? बिल्कुल, बिल्कुल। दाई रथे, बाबू रथे, अउ मैं रथों। अउ बाई हे कहूँ ते बाई कहाँ जाही? नहीं बता। सुनत हस? हाँ। हमन तीन परिवार रथन। कौन कौन? दाई हे, बाबू हे, अउ मैं हूँ। बस तीन ही परिवार? हाँ। तो फिर ठीक है, चलिए, मैं आपके साथ जाने के लिए तैयार हूँ। तैयार हस? हाँ। त अभी चल। क्या ऐसी बात है? हाँ। तो फिर ठीक है, चलिए। जिंदगी एक सफर है सुहाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। ला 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 ला, ओ do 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 do, ला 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 ला, ओ do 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 do, ला रे ला ला ला। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना।